व्यूअर्स वेलकम बैक आवाज़ टीवी ते ट्रांसमिशन अॻिते वधाईंदासीं ऐं यकीनन असांखे कुझु ॿिया सेक्टर्स आहिनि जेके डिस्कस करणु तमामु ज़रूरी आहे हिन महिल ऐं असां वटि कुझु ई लम्हनि में असां सां गॾु साइमा आगा साहिबा बि हूंदी पीपल्स पार्टी जो लेकिन मोहसिन तव्हां माशाल्लाह सां हिन बजट खे इन डेप्थ स्टडी कयो आहे माई क्वेश्चन टू यू इज़ जेके बुनियादी शइ हूंदी आहे हिकिड़े आम माण्हू लाइ सिहत ऐं तालीम छा असां सिहत ऐं तालीम खे सीरियस वठूं था हिन बजट में या न तव्हांजे ओपिनियन में सिहत ऐं तालीम जी जेका पर कैपिटा फंडिंग आहे उहा पंजाब में वधीक असां वटि थोरी घटि आहे इहो थोरो असांखे ॾिसणो पवंदो आम ॻाल्हि आहे सभिनीनि खे ख़बर आहे पंजाब में हर का शइ वधीक आहे असां वटि हर का शइ घटि आहे पर हेल्थ सेक्टर में जहिड़े तरीक़े सां सिंध जेको मेजर स्पेशलाइज़्ड हॉस्पिटल्स आहिनि उन ते ख़र्चु कयो आहे दैट इज़ एक्स्ट्राऑर्डिनरी तव्हां हलिया वञो पंजाब में तव्हांखे ॿारनि जी हॉस्पिटल दिलि जी हॉस्पिटल SIUT टाइप शयूं न मिलंदियूं हुते हार्ट जा ऑपरेशन फ्री में थियनि पिया 20-25 लख वारा हिते इहा दुनिया में घटि मुल्क हूंदा जिते थींदो हूंदो पंजाब में ई न अथव पंजाब में तमामु घटि आहे इहो मामिलो हू हाणे अॼु हिन दफ़े ऐलान कयो आहे मरियम नवाज़ साहिब इहो ई मुंहिंजो सवाल शौकत खानम तव्हांखे ख़बर आहे PTI जे लाइ इमरान ख़ान जे लाइ वॾी कामयाबी रही आहे हमेशह हुनजी पॉलिटिकल कैंपेन में शौकत खानम कैंसर अस्पताल बनाया त हाणे नवाज़ शरीफ़ जे नाले सां हुन ई एरिया में हिकिड़ो कैंसर हॉस्पिटल थो ठहे हिकिड़ो हॉस्पिटल थो ठहे मरियम नवाज़ जे नाले सां हिकिड़ो हॉस्पिटल थो ठहे कुलसूम नवाज़ जे नाले सां 15 जे क़रीब प्रोजेक्ट्स ॿुधाया था वञनि जेको मरियम नवाज़ शरीफ़ शहबाज शरीफ़ कुलसूम नवाज़ हमज़ा शहबाज एक्सेट्रा जे नाले मूंखे ॻाल्हि ॿुधाए मोहसिन जॾहिं टैक्स ॾिए थो हिकिड़ो आम पाकिस्तानी तव्हांजे मुंहिंजे टैक्स जे पैसे सां हुकूमत को प्रोजेक्ट आणे थी को बेसिक हस्पताल थी ठाहे को स्कूल थी ठाहे को यूनिवर्सिटी थी ठाहे त उहो पंहिंजे नालनि सां ठाहे सघे थी या मतिलबु ॻाल्हि सम्झंदा आहियूं पाकिस्तान सिंध में असां ॾिसंदा आहियूं कि राणी शहीद थी वई पोइ शहीद राणी खे रिस्पेक्ट पे करण लाइ असां रुॻो नालो ॾिसंदा लॻे पर हिते त असां ॾिसो कि जीअर आहिनि हुननि जो नालो बि हर का शइ ते लॻी वियो आहे इज़ इट राइट इन योर ओपिनियन आई डोंट थिंक सो मां तव्हां सां बिल्कुलु एग्री कयां थो मां हिन जे बिल्कुलु हक़ में न आहियां कॾहिं बि त तव्हां नालनि ते पॉलिटिकल माइलेज हासिल करण लाइ गेन हासिल करण नालो रखो अनटिल एंड अनलेस यू डिलीवर मूंखे नाले सां को फ़र्क़ु कोन थो पए जेकॾहिं हिकिड़ो हॉस्पिटल कंहिं में पॉलिटिकल सक्सेस नाले ते आहे ग़रीब माण्हुनि जी ख़िदमत करे थो 100 दफ़ा रखो इहो जेको इहो ट्रेंड आहे असांजे साउथ एशियन कंट्रीज़ में घणो आहे दुनिया में ॿिए पासे न आहे पर कैनेडी सेंटर ट्रम्प सेंटर ॿियूं शयूं इहे दुनिया में थियनि थियूं इहो को मसइलो न आहे पर उहे डिलीवर कनि था न असां वटि हॉस्पिटल्स एजुकेशन इहे इदारा इहे स्कूल इहे डिलीवर कनि जंहिंजे नाले ते रखिणो त रखी छॾ हाणे इट्स नॉट एन इशू I think Adi Hassan sir gad and Saima Agha Sahiba from Pakistan People's Party. Adi assalamu alaikum. Can you hear me clearly? मोहसिन साहब को सवाल तहाँ से पूछना चाहेंगे जी मैडम बहुत शुक्रिया आपका मैडम कैसे देखती हैं ये हमारे बजट सिंध गवर्नमेंट की तरफ से पेश की गई है बड़ी टाइट बजट है आप समझते हैं कि हम हमारा सूबा उस हिसाब से तरक्की कर सकेगा जिस तरीके से हम चाहते हैं इसी टाइट फंडिंग में देखें चैलेंजेस तो आएंगे नो डाउट लेकिन हमें करना भी है आपने सही कहा कि इस दफा का जो बजट है वो काफी टाइट है और दूसरे सूबों की बनिस्बत सिंध के लिए ही जो है उन लोगों ने ज्यादा टाइट रखा है बजट को तो कोशिश करेंगे कि जैसे पहले हर मुश्किल से निकले हैं इस दफा भी जो है इस मुश्किल का सामना करें चैलेंजेस को जो है वो फेस करें साइमा आप को जो वोट बैंक से मिलती हैं तो वो आपको नहीं बताते कि पाकिस्तानी आम आदमी की हालत भी बड़ी टाइट हो गई है सिंध तो बेचारा मोटरवे से महरूम सस्ती गैस पैदा करता है उससे महरूम सस्ती बिजली पैदा करता है उससे महरूम कराची मेट्रोपोलिस तिजारती दारुल खिलाफा फाइनेंशियल हब पोर्ट सिटी होने के बावजूद बेसिक इंफ्रास्ट्रक्चर से महरूम डोंट यू थिंक ये एहसास महरूमी बढ़ती जा रही है मैडम जी बिल्कुल ऐसी बात नहीं है कि एहसास महरूमी बढ़ती जा रही है पाकिस्तान पीपल्स पार्टी ने काफी कुछ इंफ्रास्ट्रक्चर में डिलीवर किया है और आगे भी कर रहा है काफी सारे प्रोजेक्ट्स हैं जो फ्लैगशिप प्रोजेक्ट हैं पीपल्स पार्टी के जो आप भी देख रहे हैं मैं भी देख रही हूँ कि कराची में कंप्लीट हो रहे हैं नो डाउट काम हो रहा है लेकिन जहां बात हम करते हैं एक आम आदमी की तो वो जो है वाकई उस पे परेशानी है वो पिस रहा है लेकिन वो सिर्फ पाकिस्तान में सिर्फ सिंध में नहीं वो हर सूबे में आप देखें पूरे की यही कंडीशन है सिर्फ सिंध की कंडीशन नहीं है हम लोग भरपूर करते हैं रिलीफ देने की इस बजट में भी हमने आम आदमी के ऊपर बिल्कुल भी बोझ नहीं रखा है ना कोई टैक्सेस लगाए हैं ना कोई और चीज उनके लिए रखी है तो मुझे आप
بتائیں کہ کس طریقے سے ایک عام آدمی کو ریلیف دیا جاتا ہے. اب جو لوگ آج آپ نے بجٹ میں دیکھا کہ کسی نے تقریر چیف منسٹر صاحب کی سنی ہی نہیں, اپوزیشن نے, انہوں نے دیکھا ہی نہیں کہ بجٹ میں تھا کیا, اور اس سے پہلے ہی جو ہے وہ ریجیکٹ کر کے بائیکاٹ کر کے چلے گئے اسمبلی سے. تو میں نے تو یہ لائف میں پہلی دفعہ دیکھا ہے کہ آپ نے کوئی چیز سنی ہی نہیں, دیکھی ہی نہیں کہ اس میں کیا تھا کیا نہیں تھا, اس سے پہلے ہی احتجاج کر کے آپ چلے گئے. آپ سنتے تو صحیح. ایک اپنا میڈم ایک سوال یہ بات تھی کہ آپ کی اپوزیشن نے اپنا رول پلے نہیں کیا اس بجٹ کو بہتر کرنے میں, اپنی تجاویز دینے میں. وہ آ جائیں گے, دیں گے, اپنی تقریر کریں گے, کوئی مل بیٹھ کے کوئی اپنی اسٹریٹجی بنا کے حکومت کو بالکل آڑے ہاتھ ہو لیں, پریشر بھی کریں, یہ جمہوریت کا حسن ہے. لیکن ایک چیز ایک بجٹ میں آپ نے شاید ملاحظہ کی ہو, دیکھیں ہمارے ڈیولپمنٹ بجٹ ہے اس کو 30% 29% کٹ کر دیا گیا ہے, اس میں ظاہر ہے آپ کے پاس آپشن نہیں رہیں گے. لیکن جو ہمارے غیر ترقیاتی خرچے ہیں اس کو 20% بڑھا دیا گیا ہے. اس کا مقصد ہے تنخواہیں بھی بڑھیں گی, وہ اچھی بات ہے, لیکن ہمارے خرچے بھی بڑھیں گے, ہمارے بیوروکریسی کے عیاشیاں بھی بڑھیں گی, ان کے دفتروں کے خرچے بھی بڑھیں گے. تو اس طرف سندھ گورنمنٹ کو کوشش کرنی چاہیے کہ بھائی آپ کیوں 20% بڑھا رہے ہیں. اس سوال کو ایڈ کرتے ہوئے محسن, عوامی بات ایڈ کرتے ہوئے, میڈم کراچی کے پانی کے منصوبے K4 کے لیے 10 ارب روپے رکھے گئے ہیں, پنجاب کی صفائی ستھرائی کے لیے 150 ارب روپے رکھے گئے ہیں. کراچی والے بھی دل کا رو رہا ہے کہ یہ کیسا ظلم ہے, جو صوبہ ترقی کر چکا ہے اس کو مزید ترقی یافتہ بنایا جا رہا ہے, جو صوبہ پیچھے رہ گیا اس کو مزید پیچھے دھکیلا جا رہا ہے. یور اوپینین. دیکھیں یہ تو اب آپ خود ہی دیکھیں نا کہ اس میں ہم لوگوں کے ساتھ ڈسکریمنیشن کتنی ہے کہ جو صوبہ ترقی کر رہا ہے, اگر وہ پرائم منسٹر کی بھتیجی ہے تو اس کا صوبہ, اگر وہ پرائم منسٹر کی بھتیجی ہے اور وہاں پر چیف منسٹر ہے تو پھر وفاق اس کو فیسیلیٹیٹ کر رہا ہے اور ہم سے سوتیلی ماں والا سلوک کر رہا ہے. اب 10 ارب میں مجھے بتائیں K4 جو پچھلے 5 سالوں سے کمپلیٹ نہیں ہو رہا ہے اسی وجہ سے کہ وفاق ہمیں پیسے نہیں دے رہا ہے, اور ہم اپنے ترقیاتی بجٹ کے پیسے بھی K4 میں لگا رہے ہیں. جہاں تک ہمارا بس چلتا ہے ہم لگاتے ہیں, لیکن ہم کمپلیٹ تو نہیں کر سکتے اس کو, اور پھر ہم وفاق کے پاس جاتے ہیں کہ ہمیں اس قسم کی گرانٹ دیں کہ ہم اس منصوبے کو کمپلیٹ کریں. نہ تو وہ سکھر اور حیدرآباد موٹر وے کی کمپلیٹیشن کے لیے ہمارے ساتھ بیٹھتے ہیں, نہ ہی وہ K4 منصوبے کے لیے ہمارے ساتھ سیریس ہیں کہ ہم جو ہے کراچی کو پانی دے سکیں, ہم سندھ کو پانی دے سکیں. تو وہ ایک چیز جو ہمارے ساتھ سیریس ہے ہی نہیں تو ہم اس کو کیا کہہ سکتے ہیں. اب پنجاب جو ہے, پنجاب تو پہلے سے ہی ترقی یافتہ ہے, پہلے سے ہی گرین ہے, اور وہاں کی جو چیف منسٹر صاحبہ ہیں ان کے اوپر تو کچھ جو ہے وہ زیادہ ہی مہربان ہے. میڈم آؤٹ آف ٹائم, تھینک یو سائمہ صاحبہ, بہت بہت شکریہ میڈم آپ کے وقت کے لیے, جزاک اللہ خیر. ویورز پروگرام جو اختتام تو تھے, محسن مجھے عادت تھا پروگرام ختم کرنے مال میں ہمیشہ کڑی دعا کندو آیا. اج جی مجھے دعا یہ ہے تو جیاں بجٹ میں سرکاری ملازمین جی پگھاروں ودھندیوں ہیں ہر سال 7% یا 10% یا 15%, جیاں ہر سال پینشن میں اضافو تھیندو آ, وہ ہر پاکستانی جی پگھار میں بھی اضافو تھیڻ گھرجے, پرائیویٹ سیکٹر تے بھی لاگو تھیڻ گھرجے. سبنن جی آمین چاہو موسیٰ گھر. پانچو خیال رکھجو ویورز, I'll see you tomorrow. اللہ حافظ.